क्यों कहूंगी, मेरा हक सै तेरे तै काम बताण का। तेरे तै कहण की जरूरत ना काम की, ठीक? तेरे तै कई बार समझा लिया बात। तू अपनी माँ ने समझा ना सकता, सारी हाण पीछे लागी रहवै। के कर दिया इब उसने माँ ने? रोज कलह राखै है। तेरे लिए तो मान सकूं मैं कलह आली, माँ तो कोन करे ऐसा काम। हाँ, मेरे तो सींग जाम रहे हैं, तेरी माँ का गोदिया मने, तेरी तो मान सकूं हूँ। बांदरां ने भी कति हद कर राखी है, ढक्कन भी तोड़ के न्यू बेरा कड़ै आग ला दी। रोज का काम बना राख्या, कति सब क्यां ना लाजे हैं। माँ। हाँ बेटी। मैं सारे देख आई, कड़ै छात पे देखण लगी, के देखा सै? देखूं मैं, देखिए, वो ईब ल्याई थी न्यारा ढक्कन, वो भी बगा दिया माँ, उन्हें तोड़ के बांदरां ने, हैं? इसमें कूद मार के नहावां जा रे, के बता इसी टंकी ने तोड़ेंगे। कोई बात नहीं, यो तो और ले आवांगे। रोटी बना रखी, खा ले। रोटी तो खा लूंगी, वो नखरौली उठी कि ना उठी? उसका तो बेरा है माँ, ना रोज का काम हो रहा है, वा के उठा करे, इतने 10 नहीं बज ले इतने। बेबे, इसके नखरे मेरे तो बस के नहीं उठने, सही बताऊं बात। अर या न्यू सोचा, अक सारे कुणबे पे ऑर्डर चलावा, अर या महारानी बना, अर हम कुत्त्यां की ढाल इसके आगा आगा हांडां, हैं? बता, मोल ले रखे हम इसने, अक इसके बाप ने। तो दिमाग खराब कर रख्या। क्यों इब तू अपने खुद ने ओ देण लाग रही सै दुख? इब उसका तो रोज का काम, तने बेरा इस बात का, उसकी ना टेंशन लिया कर, नहीं फिर तेरा बीपी लो हो जाएगा। उसने अपनी आदत सुधारनी चाहिए कि ना सुधारनी चाहिए, न्यू बता बेटी, हैं? तू भी तो सै। तो माँ, एक बात बता, तन्ने कै बारी कह ली, अगर वो सुधरे जांदी इसी होंदी तो। छाती में रेत गेर दी साची। हैं, मन्ने तो बहू कहंदे भी शर्म आवे है। गांव में, पूरे पड़ोस में इतनी संस्कारी बहू आ रही है, मन्ने के बेरा था, अक यो कबाड़ा सारा म्हारे मंड्या जागा। माँ, कितनी बड़ी बात बता ले, या तो सुधरे कोनी, ठीक सै। आए बेटी, बात भी मैं बढ़ाऊं हूँ, सारा घर का काम पसरया रह, अर वा महारानी सूती पड़ी रह। कोई ना माँ, माफ कर लूंगी काम, तू ना बोल्या कर सारी हाण। के बात है, के करी बुढ़ड़ी? तेरे गुणगान लाग रहे बेटी करण, हम के कर सके हैं? हाँ तो चुगली करिए भी मन्ना, सोच समझ के करिए। नहा धो ली तू, कर लिया मेकअप तने? कर लिया, बोल, के काम था? तने तो अपनी मर्जी तै कुछ काम नहीं दिखा घर में। ना दिखता। या सारी हाण अकेली लागी रहे, थोड़ा बहुत तने भी न्यू देखना चाहिए, तेरे तै छोटी है या। फिर सहन कर, मेरे पर लागी रहते। कर ले, तू रही, तेरा क्या अडबांगा हो रहा है? आए दो दो बहू आगे मैं बूढ़ी रांड काम करूंगी, के अच्छी लागूंगी, के रोंगी थमने गाम की लुगाई? मन्ना गाम तै ठेका ले रख्या है। ए बस इब, क्यों जुलूस काढण लाग रही छत पे? काम कर ले जाके, जा, तू मत बोल बीच में। जुलूस काढ ले, सारी हाण न्यू लड़ी जा जणू सासू तू सै। जा, जा, कर ले काम है। कढ़ाई की चढ़ाई मारी है। बेटी, सासू तू भी बनेगी, अर जिब बनेगी ना, अर वा बहू तेरे गेली ये हरकत करेगी जो तू मेरे गेली करे है, जिब तेरी आँख खुलेंगी, अक सासू का क्यूकर दर्द होया करे, बहू उल्टी सीधी बोले जिब। के बात बुढ़ी, तेरा गोडा में दिमाग जा रहा है के? इस बात का सब ने बेरा है, अक बहू सै तो सासू भी बनेगी। लगी एक्शन बाजी झाड़न अड़े। बेटी, कदे न्यू भी सोच लिया कर, अक सासू ना माँ ते भी बढ़कन होया करे, अर तू इतने उल्टे सीधे सवाल कर दे, मैं सारे ने घोल घोल कर पी जाऊं। फिर घोल के तो पीवाएगी, और किसने प्याओगी? अपने दुख ने भीतरे लिए हांडू हूँ, और लुगाइयां की ढाल कोन्या, बहुआं की बदनामी कर दिया हांडे, अर फिर भी तेरा थोड़ी भी शर्म कोन्या, अक मेरी सासू कितनी ठंडी सीली है। बात सुन ले, मेरे तै कहण की कोई जरूरत नहीं है। दुख ने तेरे बाहर आया है, दुख ने गल ले हांडू मैं। न्यू बता, तेरे नाम का भी काम मैं करूं, जिस दिन मैंने काम छोड़ दिया ना, वा भी चमा जाएगी, कह देगी, मेरे के एकली का मंड राख्या सबका काम। फिर मेरे माथे में लिख रख्या कि मेरे बाटे का काम सही हो। क्यों, तू घर में कोन रहंदी? फिर रहूं सूं तै। खांदी कोन तू घर में? खाऊंगी और पड़ोसियां खाने जाएंगी। हैं? तेरी माँ ने तो तेरी भाभी आगा आगा हांडावेंगी ना, तू तो न्यू कह देगी, माँ मेरे धोरै आ जा, तेरी सेवा मैं कर दूंगी। मेरी माँ के लक्षण तेरे जिसे ना, जिसे तेरे लक्षण सै। जानू, मन्ने सारा बेरा है। तन्ने ना बेरा क्यां का, बेरा। कितने पानी में है तेरी माँ? कितने पानी में मेरी माँ, बताइए। माँ का तो बड़ा छो उठ्या तेरा, हैं? अर सासू रांड हांडै तेरे आगे की ढाल, कुत्ते की ढाल काम करती। फिर कर लिया करे, तेरा हाथ पकड़ के लगाऊं मैं तने कि यो काम कर ले। ए, मैंने सारी उम्र धंधा पीट्या है, तो थोड़ा बहुत सुख भी नहीं होगा के बहू आए पाछे? मैं तेरे ती सुख ना ले रही, अपना कर ले अर खा ले, मेरे तै उम्मीद मत लगावे। आई समझ में? तू है ना, जब तेरी बातां बता लो ना, तो 1 मिनट में मेरा कुणबा बर्बाद हो जा, समझ गई? यू बांध के बुहारी मैं डाट रही हूँ, इतना मैं काम कर रही हूँ ना, इतना मैं पड़े हैं। जिस दिन खंडा दे बुहारी ने। हाँ, जिस दिन हाथ में तै बुहारी गेर दी ना, सींक सींक खिंडी खिंडी हांडेंगी। हम तो हांडां ना, ठीक है, और काम ना बेरा कोन्या। न्यारी हो जाएगी, जिब तने कौन पोपो का देगा, कौन तेरे लत्ते धोवेगा, हैं? वा आगे की टेंशन हमारी भी की ना है। तू इतनी बहसबाजी करे, तन्ने समझ नहीं, तेरी दुरानी है, तेरी छोटी बेबे है। हाथ जोड़वा ले बुढ़ी, अपना कर ले और खा ले, मेरे तै कहने की कोई जरूरत ना तने। दुरानी सै, सासू सै, फलाना सै, धकड़ा सै। मेरे काना में कोना ले कढ़ाया, मैं तन्ने बुला के ना ले आई थी और अपना काम लाग रही थी, आके सिर पर चढ़ गई, खामखा ही सुधा दुतिया। फिर थारा दिमाग चल रहा है, लग जाओ रोज रोज की रोज चुगली करने। करेंगे, जिस आदमी होगा उसा तो कही जागी। क्यों, मेरी क्यों करे है? जिसे काम करे ना, वही कहो, हम झूठ ना बोलते, ठीक सै? और तन्ने बुरा लागे फिर, इतनी तन्ने नू लागे ना, तेरी बुराई करे हैं, तो तू सुधर जाए बीबी, टाइम पड़्या तेरे खातर। राम रटन की उम्र सै, माला रट लिया करे, चुगली रटे था पूरे तने। रटण दे, तेरे बरगी बहू आ जाए जिसका, हैं? दिमाग तो रह पड़्या रह काम में, अक कदे उड़ै मैं भूखी बैठी हूँ, उड़ै छोरा के बात है? बिना रोटी खा 24 घंटे काम का लागी रह के? करती कोन्या। और दुनिया का काम है कोन्या? दुनिया का बहू करै सै। हाँ, बहू करै सै। अर जिनका बेटे कोन्या, वे खुद ना करती। हाँ, तेरे तो उल्टी कुहा ल्यो, कितनी बुलवा ल्यो तेरे पे। फिर क्यों बुलवाया कर उल्टी? जा कर सैनी भेले जा, कदे मेरी बाट देखती हो। लग गया, चश्मे लगा के खड़ी होगी तेरी आगे। बाट देख ल्यूंगी, जिब तू कौन सी कर देगी, जिब भी मन्नै करना है। दिमाग खराब कर रखा है। आज उस लोग नै कहूंगी, माँ मेरे पे नहीं बनता, इन बहुआं के आगे काम। ढक्कन भी रानी कड़ा गेर दिया जा रहा ना। जब का फसल और बढ़िया होगी ना, मजा आ जाए, काली वरना ले ही लेंगे। अच्छा, फसल की पड़ रही तेरे? और देखिए, सही सुथरी दिखा फसल। और मन्नै लग गए कल तो 7-8 किले में बुरी है फसल। फिर फसल होगी तो के दुआ के लियाओगा? फसल हो तो जाण दे, काली स्कॉर्पियो तैयार कर लूंगा, उसमें बैठ के हांडी। अच्छा, मतलब साड़ी सूट कुछ भी कोन दुआवे? अरे वरना गाड़ी दुआन ला रहा और इससे फालतू लुटेगी। नहीं, मन्नै तो मेरे जो चीज मांगू हूँ ना, वो चाहिए। तू साड़ी की बात कर रहा है, मैं चैन की सोच रहा तेरी, चैन करवा दे सोने की। मंगलसूत्र करवा दिए फिर, चैन तो करवावे है। मंगलसूत्र तो हो ही रहा है, एक पेंडल और गला दूंगा दूसरा नया। ठीक है। तो मेरी बात सुन, मैं तेरे धोरै नू आई थी। तेरी बात सुना डट एक बार। मैं हाँ की था। सुन तो ले एक बारी। ए, ले, ये बटवा तेरे लिए। ध्यान तो दे रही है, पूरे 50,000 रुपये इसमें। ठीक सै। पूनम कोनी के, माँ गेला कसूती लड़न लाग रही है, उसनै किमे समझा दिया करो। के समझा दे, भाभी के टाबर सै। तो देखिए, मैं तो जब भी देखूं, उसकी लड़ी जा है 24 घंटे। इस बात का मन्नै भी बेरा है, लड़ी जा है। फिर आप किमे कर तो कोन सकदे, क्यों? अबे छोटे रह गए। और एक बात बताऊं तन्नै, आगे तै कदे भी वह जा लड़दे हो, चाहे तन्नै किमे कहंदा हो, तो कदे भी उल्टा जवाब ना देना है। क्यों, तू छोटी है, बड्डी ना है। कदे महारानी बन के उड़ै पंचायत की ढाल लेकर डोगा हाथ में दोनों बड़ा मर देवे। अच्छा। मतलब छोटी हूँ तो मैं उनकी सुनूंगी के? हाँ, छोटा तो फर्ज हो यो कि बड्डे, बड्डे चाहे किमे कही जाओ, चाहे गाल बक दो, सुननी पड़ेंगी। मैं सुन लूंगी। ठीक सै। तो मैं माँ तै किमे कोन कहने दूं, ठीक सै। माँ के लड़ेगी ना, तो इब मैं उसनै सुनाऊंगी। तन्नै किमे ना सुनानी, मैं भाई तै बात कर लूंगा और वो कह देगा। हाँ, तो या सुन, तेरे भाई नै समझाई दियो। फिर बात एक और सै। मन्नै एक बुढ़ा पे कहावत सुनी थी कि ताड़ी एक हाथ ना बाज्या करे, दोनों हाथ तै बाज्या करे। किमे कमी माँ में भी होगी और किमे भाभी में है। माँ में तो मन्नै किमे कोन लागदी। माँ तो सारा दिन मेरे गेल लागी रहवै काम के। सवेरे लागा 4 बजे उठ के। या तो कमी सै माँ की, और या कमी तेरी है, इसमें भाभी की में कमी ना है। क्यों? जब मन्नै आगे जाके चीज मिलेगी, तो मैं क्यों करूँगा काम? ताम भी काम करना छोड़ दियो और माँ भी छोड़ दे, फिर देखां कौन करा काम। आप आपका हिस्सा सारे कर लो। माँ नै रोटी चाहिए तो माँ बोलेगी, तन्नै चाहिए तू बोले। तो स्याणा नू के काम चालै है, और भी तो बड़े छोटे हैं घर में, हैं? सवेरे बाबू ती चाह देनी, रोटी सब्जी देनी, इसका मतलब हम सुते रहां सारे, हैं? यार, तम उल्टे लेके पड़ो बात नै। इब तन्नै सारे खातर काम कर दिया, भाभी की रोटी दो घाल दी, तेरा जी ना लिकड़दा, और माँ नै काम तू क्यों करण दे? क्यों, माँ पहले एकली जवाब पे नहीं करया करती, तू कर लिया कर काम। बाहर की लुगाई भी है ना, ताने देन लागी माँ नै, के तेरी बड़नी बहू है ना, बहुत बेकार है, 11-11 बजे तो उठे सै वा। अरे फिर के दिक्कत सै? तेरा इस बात की दिक्कत सै कि 11 बजे उठे है? फिर नींद तो अच्छी सै, शरीर स्वस्थ रहेगा। या बात हमेशा माणसां पे लागू होवे है, लुगाइयां पे कोनी होंदी। लुगाई नै हमेशा बखत उठना चाहिए। अरे वा बात तो ठीक सै, फिर ये मेरे कानी आंगली क्यों दिखावै है? मन्नै तो किमे कसूर ना करया। और किसनै दिखाऊं? ये आंगली तो मैं तन्नै दिखा सकूं, ठीक सै? वो किसी ने सही कह राखी है, गरीब की बहू, सबकी भाभी, चाहे कोई किमे कह जाओ, इन्हें माँ भी सुना दे, भाई भी सुना दे, बाबू भी सुना दे, अरे तू भी सुनान लाग जावे। अरे कोई तो मेरी सुन लो। मन्नै के सुनाई तेरे ती? और यो आंगली दिखा के बात करे है, अम्बेडकर वाली आंगली कोन तेरी। ठीक सै, आंगली कोन दिखाऊं। हाँ। चल रोटी बनाई, रोटी खा ले। हाँ, मैं एक बात बताऊं, कदे भी ना तो माँ के स्यामी बोलना, ना बाबू के, ना भाई के, और ना भाभी के, चाहे वो किमे गलत करते हो। ठीक सै? ठीक सै स्याणा, मैं कोन बोलूं, बस तेरा भाई नै समझा दिए, माँ के आगे घणी नहीं लड़ावा। चाल, मैं कह दूंगा। देख ले बस संजय, ऊँ न्यू कह दे हैं, अक कोई मानदा कोनी। ये गाभरू बालक मानने हैं के? फोन आया था के? ना। बहम सारा, एक बात तो ये फोन आला भुंडा काम सै। से गोज मोर से बालना के धरया, न्यू रह जणू के फोन आ गया, किसी का मैसेज आ गया, है ना? मान गया, मान गया, तेरे पे भी कह्या बिना रहे भाई, हम तो रख दे कोनी, देख। अरे, नू था भाई, जोहड़ आला काम तो ठीक सै, उसमें मच्छी बहुत सै। है। अर मत इसने नु कुमड़ा बच के रह भाई, को बेरा पटगा मच्छियां ने, हैं? ओए, मजाक नहीं करे यार, तन्ने बेरा पंचायती माणस है, ये भी अपने गेल। ए मेरे तो आपे आगे बतलावा, हाँ। आपे आप बताओ, तो फिर नु छोरा। मच्छियां नीचे मगरमच्छ भी तो रहा करे है। हाँ, देखा? ये बात हो हमारी ना। न्यू तो यार कारीगर आदमी है हो। कारीगर कोनी ना। और सुना फिर। सुनाणा के है संदेला, ये तेरा परिवार के छोड़ेगा? के हो गया? हो गया क्यों, देख्या कोन्या तन्ने? जोहड़ में ओए तो खड़े कूदे थे। चलता रहा करे थोड़ा बड़ा कूदण, ये तो। अरे न्यू थी इसके चार दुआरी हो जाए तो माटी कोनी कटे या, है ना? डांगर पशु पड़े कोनी है। डांगर पशु कोनी पड़ा, अरे। हाँ। वो बणन तो कोनी देंदे फिर। अब वाए तो कहूँ, इसे ने कहूँ, इसे आला परिवार तो सै। इसकी की मानते तो कोनी, इसकी मान जे, अपनी मान जे। मेरी बात सुन, इसकी बहुत घणी चल रही है। बाबू। हाँ। एक बार जो करा, म्हैस ब्यावे। म्हैस ब्यावे लगदर तू था, ओट बड़ा कुंगर हो रहा है। म्हैस कोनी ब्याई गई तेरे बेटा? मन्ने ज्ञान तो कोनी बाबू उनका। नहीं तो वही मैं तो देना पड़े। अरे वो ओटी आटी तो बाद में दिया करे। देख, दोनों को दबला तेरे बालक गाबरू हो रहे हैं। इन्हें देख बता, ना तो म्हैसां ने पानी पियाण लगा कोनी फिरा, कड़े विवाह थे। भाई, बालक सै कोई बात कोनी, ज्ञान होंदा होगा। अर बेटा, ये छोटी मोटी बात सै, इस काम तो करे लिया करो, इब गाबरू हो गए तमे। ठीक सै, कोई बात नहीं, चल, तेरा बाबू ने भेज दूंगा, मैं आ जाएगा। हाँ, हाँ। छोरा कम ए बोल रहा है कि मैं, है ना? शर्मावै सै। घणा शर्मा। वो तो बेटी तो खा खा के ना, तूने लोए थे गया। फिर के करूं? दिमाग दब गया। मैं तन्ने कहा तो करदा, संजय, इस छोरे ने इतना ना रूड़ा, ना रूड़ा। ना खा बेटा, एक तो छोरा है, तैयार हो जाने दे। अरे के, तो तू तो महापहलवान निकल लिया, खाड़े खोड़े में भीग जाएगा। खाड़ा में थोड़ी जा मुकलाऊ। खाड़ा में कौन होंदा? हम्बा। यो खाड़ा मेरा कोनी, कौन कोई ना तोड़ेगा। मेरा रोट पाड़ी है तो है ना, एक बात तो कोनी खींचते। एक बात तो समझे, बच के रहा कर। कोई डल गया, सुते गूंग उठ के ना, तेरी तोरी में से पाओगा। ना, न्यू तो थोड़ा काम का हूँ, ताकि तो बात है। अच्छा, अच्छा, मन्ने को लगे भर्ती, भर्ती देखेगी। भर्ती, हाँ, देखा है, न्यू मजाक की बात है तो। सारा काम मैं न्यू हुआ था, ये भी इस बात का के समाधान है भाई। हाँ, चंदेला भाई, तेरे ऊपर दारमदार एक तो न्यू हो, वो आदमी की मान जे, तो आप हाँ। आदमी ले आओ। आंगली सीध कर दे भाई, इनको फलाना आदमी की मानना है, मेरी कोनी मानता भाई, भाईचारा। हाँ। तो करवा देंगे जो काम करवाना है, तो हम बताओ, जो थाने ठीक लागे ना, वो करवावांगे। इसमें अपने अपना फायदा कोनी, सारे गांव का फायदा है यो। ठीक की बात चंदेला, मेरी बात सुनियो, मेरा काम नहीं, संजय का नहीं, तेरा नहीं, गाम साझला है। हम तो या चाहवां के इस जोहड़ की चार दुआरी हो जा, माटी नहीं कटे, और घाट बन जा, जड़ लुगाई पता ही लत्ते भी धो ले, हाँ। और वह डांगर पशु न पाप ना टूटा, बच जा। खैर वो बन का सही बन जा, हाँ। घाट नो। और मेरी बात सुने, ये तेरा वाला कुणबा गन्नी हो रिया, मावड़ो गोसे गासे पाथ ले, हाँ भाई, कुरड़ी करड़ी गिर ले, हाँ। गंदगी हटेगी तो माछर माखी भी कोनी होंगे, बीमारी भी कोनी होगी। देख, सीधी दाब मैं दे कोनी सकदा, परिवार का काम है ना, मैं एकदम से कोनी कह सकदा मैं। सीधी दाब ना देवे। तेरे भाईचारा में बैठ के ना बड़े छोटे तो बतला के उन्हें समझा ले, और वो तेरी नहीं माने ना, फिर उड़ा बातें बातें म्हारा बरगा भी कह दे। हाँ, कोशिश पूरी करूंगा मैं। इब एक बात है, जब मान दे तो ठीक सै, नहीं तो फिर आप ही भुंडे होवांगे, इनकी दरखास्त देते हैं, यो काम कोनी करने देंगे। गाम की गाम, बैर कौन सो आग रखे, क्यों चंदेला? ना, दरखास्त दुरखास्त कोनी देनी, मना लेंगे, कोई बात कोनी। एक बात बता, तड़का ना न्यू मान ले, सरपंच उठण लाग जा, मैं उठण लाग जा, तू उठण लाग जा, यो उठण लाग, कौन सा भी उठण लाग जा, गाम के कहेगा? अगर यो तो वो है ना, वो तो दरखास्त दी थी, फिर के करांगे? रास्ता भी हो गया उसके बाहर को। रास्ता सै भाई, दाब राख्या है। दाब राख्या सै, वो चार दुआरी लिकड़ेगी नी, तो सारा खुलेगा, वहाँ क्या और सुन मेरी बात रे। फिर वो पैमाइश करवाओ ना। तेरा वाले तो भुंडे होण लाग रहे हैं, सही पूछे ना, तो आंट लाग रहा मेरे क्या गए, क्योंकि रास्ता वो दाब रहे हैं, और वो सोचे भुंडे ये होण लाग रहे महाराज कराए कौन ना। हाँ, तो फिर? तो हमें आज न्यू कह दो, चार दुआरी कर लो, भाई साहब, सारे हम पहले उनका आंट लागेगी। वो रामवीर मानदा भी कोनी। ये सांझ ने इकट्ठे बैठ के ले हुए हैं। हाँ, या बात है ना। अरे, ये दारू खराबी कर रही है। हाँ, मारी के पौवा, और उन्हें कह दे, "आए सरपंच, हाँ। सांझ ने सरपंच बना दे, मेरे से तड़का ना रहा हैं।" यो काम हो रहा है। और ये बुराई का मंडा तारा बन जाएगा भाई, देख लिए तू। तो संजय भाई, यो करवावांगे काम। कोई नहीं, बात कर ली सांझ ने। हाँ। अरे, तो जो बड़े बुड्ढे सैं नी। हाँ। अरे, काम करो भाई, झोटा चोट लाग रही है, उसका भी करो, सिंगड़ मार राखे हैं, दरखास्त आओगी नहीं तो। तेरा भला हो जाए, यो तो पाप हो रहा है। ये तो सारा गांव पे भार है यो। सारा गांव भार सै और की। अरे मारनिया कोनी बरता। मारनिया क्या ना बरता, मारनिया दुश्मन बन रहा है। हाँ। हाँ भाई सुनील। हाँ। नहीं, कल आया था यार, 2 दिन खातर छुट्टियां, उसमें तो हम सांस को लेने दो। हाँ। ना, ना, उसका जाया पीछे आया था। ठीक। काट दे इसने। ठीक है, मैं फेर करूँ तेरे कन। मतलब किसे तै फोन पे बात कोनी करण देगे ढंग सिर? हाँ, इस फोन का ही चिपट्या रही। के रह जा है? इब के रामायण होगी? के बात है? मोल ल्याया था मन्नै? अरे मोल ल्याया था, तेरे तीनों फेसां में लाइट रहे, के चक्कर है? तू अपनी माँ ने समझा ना सकता, सारी हाण पीछे लागी रहवा। के कर दिया इब उसने माँ ने? रोज कलह राखै है। तेरे लिए तो मान सकूं मैं कलह आली, माँ तो कोन करे ऐसा काम। हाँ, मेरे तो सींग जाम रहे हैं, तेरी माँ का गोदिया मन्नै, तेरे लिए तो मान सकूं हूँ। या समस्या तेरी सोल्व कर दूंगा मैं। नए क्वार्टर बनने लग रहे हैं, भर रखे मैंने। अच्छा, फिर तो मैं गैल चालूंगी। और के, गेल्ला खातर ही तो मैंने भर रखा है। सही है, फिर लड़े जागी, किसकी गैल लड़ेगी, देख लूंगी। ओड़े ना तन्नै कोई कहणिया, ना कोई सुणनिया, पार्क भी स्यामी है, अपना फ्लैट है, उसते दो फ्लैट छोड़ दे, स्यामी पार्क, उरला पासे झूले। सही है, काम भी कर लूँ मैं, और फिर भी दो तीन बात रोज सुनाओ डेली। या तो तै मन नहीं कहे काम को, मारी तो मन्नै बेरा जिसा करे है तै। जिसा मेरे तै बने उसा तो करूँ हूँ। बना के करे कोनी। मन्नै इतना काम ना कर रख्या, ठीक है ना? और बेरा भी तन्नै इस बात का। बेरा हो ना, कपड़े बिना हाथां प्रेस करने पड़ जा आधी हाण तो। तेरा बेरा तो सारा ही है ना। हाँ, सही कहे है। तै भी खाण ने को ल्यावेगी? खाण का बेरा ना, उसने छोटी ने के बनाया है? हाँ, ये भी वाई बनाओगी। फिर रसोई का तो वा करे, मैं झाड़ू पोछा करूँ थी। चलो देख के बना रख्या तो, भूख लाग रही है। ठीक सै, अर लेके चालिए पक्का मन्नै, कदे आड़े छोड़ जावे। लेके चल ना, देख इब के कोनी, 1.5-2 महीने और लागेंगे उनमें तैयार होने में। ठीक सै, मैं पैसे दे के जाइए 20-25 हजार रुपये। पीसे तो कार्ड दे रखे तेरे ते। कार्ड तेरे ते दे दिया था बटोए में, देख भूल गया। ना ना, उड़े पड़्या ड्रेसिंग में भी, फिर वो मैं को ले गया। मुँह गेर दिया। तेरे ते दिया था। तो मैंने उल्टा दिया था तेरे ते। ना, ना, मैं तो मखा उसमें बरत लिए, उसमें पड़े हैं 40-50 हजार रुपये। ठीक सै, मैंने कहा मैं सामान लेके आना थोड़ा बहुत। अरे वो तेरी बेबे का ब्याह बताओ थे, तो कद का? इब तो एक महीना पड़्या है। नू कहते दिसंबर में करांगे, तो दिसंबर तो जाण नै हो रहा है। दिसंबर में कोन्या, फिर जनवरी में है, एक महीना पड़्या है पूरा। अर के लेके आओगा मेरी बेबे ती? तेरी बेबे खातर सारे सौदा, तेरे खातर, तेरी बेबे खातर। के तै की टेंशन ले? इस बात का तो मन्नै बेरा है, नाटक होने तो। नाटण की अपनी कोई कोनी। ठीक सै, ले मैं रोटी घाल दूँ तेरी, हैं? हाँ, घाल दे, रोटी घाल दे। रोटी ना बनती हो तो और किमी न किमी थोड़ा खाण पीण दे दे, बस भूख मर जा। यो भी कसूता ही सौदा है रे, कदे माँ की कहनी, कदे बहू की। पवन। फूफा राम राम। राम राम भाई, राम राम। ठीक सै? बाबू कड़े गया? बाबू बाहर नै जा रहा है। इधर का जा रहा है कि इब्बे गया है? ना, इब्बे गया है। अच्छा। और सुना फूफा, मेरी बुआ ठीक सै के? ना भाई, तेरी बुआ तो बीमार सी चाल है। अच्छा। फिर दवाई दुआओ? दवाई उसने के दवा, उसके तो बहम की दवाई। अच्छा। बहम उसका मिटदा कोनी। तो फूफा, तम तो कदे आओ भी कोनी, पहला तो इस घर में ब्याह करवा दिया, इब ना तो बुआ नै आण देओ, ना आप आओ। तो फिर तने के दुख है? मैं दुख की नहीं कह रही, मन्नै कोई दुख कोनी इस घर में। हाँ, तो फिर दुख राजी खुशी तो आया करो। राजी खुशी रोज थोड़ी आया जावे है। साल दो साल में आणा होया करे, इतना ही होया करे। साल में भी कोनी आंदे, इब तो घणे दिनां में आई हो। पाछे सी तो आया था। अच्छा, और बताओ, घर में सारे ठीक सै? ना, तेरी बुआ बीमार है। बुआ नै तो होने दाऊ दिखाओ, पर वो कई दिन के चालेगा तो बीमार। दाऊ तो वा मन्नै कोनी दिखांदी। देखिए, इब नू 2.5 फुट का हूँ, आ बाद में 3 फुट का बन जाऊँ। तेरी बुआ का ऐसा छापा लाग रहा है। तो फूफा, तू तो बचपन तै ही सै, बुआ के बचपन तै बीमार सै, बुआ तो इब होई सै। अच्छा, मैं तो जमे नू था। और के? तन्नै तेरी बुआ की बहुत मेर आवे है। बुआ की तो मेर आवेगी फूफा। और चाय बना दे फूफा, चाय पी लिए। चाह कड़े, तू तो तेरी बुआ बुआ का चक्कर में लाई रही, चाह पानी का तो तन्नै जिक्रा ही कोनी करया। ना फूफा, घर में मन्नै कदे चाह कोनी बनाई तेरे ती, इस तरह बात करण लाग रहा है। चाह प्या के भेज्या करूँ तन्नै। चाह तो मन्नै छोड़ राखी, कई दिन हुए तेजाब सा बना है। फिर फूफा, चाह नहीं तो ठंडा पी लिए, मैं तो ठंडा मंगवा दूंगी। ठंडा की कोनी इच्छा मेरी, तेरा पापा आ गया है, शाम नै इसी दवाई लेवांगे जो तेजाब सारा नीचे नै ढलक जाएगा। फूफा, के बोलण लाग रहा है? तेरे थोड़ी बहुत भी शर्म कोनी के इस बात का? मेरी बुआ नै बेरा पट गया तो? ए, मैं बूढ़ा हो गया, थोड़ा दिमाग सा काम कोनी करता मेरा। दिमाग तो तेरा सारा काम कर जाएगा जब मेरी बुआ डंडा ठाओगी। ठीक सै, थोड़ा हिसाब तै बोल्या कर, तेरी बेटी लागू सूं। ए बेटी, तेरी बुआ का मारेड़ा तो मैं तंग हो रहा हूँ, जद ही तो मेरा दिमाग हाल रहा है। बुआ नै बता के आऊंगी मैं, देऊंगी उलाहना, फिर देखूंगी। राम राम। राम राम। तू के न्योते देंदा हांडै सोनू? ना, मैं तो तेरे से मिलने खातर आया था। ठीक है, तन्नै तो खंगारा भी ना करणा, तेरे साले की छोरी ब्याह राखी इस घर में। तो यो ही सुख होया करे। तन्नै अपणा सुख पहले देख्या। बता और। तेरे के दिक्कत आई? ना, मेरे के दिक्कत थी। तेरे पैर पार बोचै कोनी बोचदी? सारे काम कर दे है, पाँ भी बोच दे है, बस वही बात सै, सिर भी बोच दे है। इसा ना हो जा अक दिन मैं बहू नै कुछ कह दूं, मेरी घेटी ना बोच दे किसे दिन। ना, तू तेरे आपा में रहिए। या बात तो तन्नै सोनू ठीक समझाई। अक बहुआं पे इज्जत करवाणी है ना, अपणी बाणी पर कंट्रोल करणा पड़ेगा हमनै। ये तो बूढ़ी दिखण लागी जमाई। और मैं इब नू बता, बालक ब्याह दिए और डोड हो गए, तो मैं इब जवान ए रही रहूंगी? तू के अपने आप नै मान रहा है? म्हारे तै तो छोटा ही है, हैं? तू भी बूढ़ा हो जाएगा थोड़े दिन में। बहू आया पाच्छै घर के लगा दे है। अच्छा। अरे घर के में बैठ जा है, तू तेरा रोब दिखावै है पहले डा। के रोब था अपने घर में? बहू बेटे आले होए पाछै तो सारा रोब धरया धरा रह जाए जी। बहू आ जाए, बोले आवेंगी बहू और काटेंगी लहू। भाई साहब कड़ै गया? खेत कानी जा रहा होगा। खेत का बण लिया सारा? ना, रह रहा थोड़ा बहुत। फिर बैठ, चाह पाणी बनावांगे कुछ, क्या तो बाज लिया, पी ली। बैठा ही हूँ मैं तो, बैठा बराबर ही हूँ। मेरे में बैठा अर खड़्या में के अंतर है? ले नू करके बैठना है। ठीक है, अपनी कुर्सी के ले रहा है। कुर्सी रेडीमेड, कुदरत का खेल है। बस भगवान की माया है। और थारा निमट गया काम खेत का? ना, गठिये पाड़ने रह रहे भी। अच्छा। तो मरवाया एक दिन जोटा। फिर मेरे तै कही थी, अक मन्नै सपने आवे हैं, अक सोनू का काम रह रहा है। तो ईब कह दी तने। हाँ, फिर ईब कह दी, टाइम लागेगा, जिसा बनेगा करवा आऊंगी। अर जे अच्छा जोटा ओड़ा लाग गया तो तेरा मुंह मीठा करवा देंगे। मुंह मीठा तो मैं बिना जोटा मरवाए भी कर लूंगी। बता, करवाण आला बण तू। मन्नै के नाटै तेरा भाई, अक सोनू के लाडू ना खावे। ते उरी हांड्या जा है, भैंसा चीचड़ तोड़ दी। और के करूं फिर? दिन दिन हांड्या कर, आगे दूर जाया करे। बता, ये भैंसा के चीचड़ तोड़न की उम्र आ रही है, इब न्यू बता, और के करांगे हम बुढ़ापा में, हैं? और खोला बीमार हो रही, वा ठीक होगी, वो बतावै था एक दिन भाई। ना, इब तो आराम सै, न्यार खाणा कतिए छोड़ दिया था। अच्छा। और डोक्यां तै भी जमा सूख गई थी, इब सै फर्क, दवाई दवाई थी। थारे भी होवे है कुछ दीना के? हाँ, दीना होवे है। घी हो जा तो नु है जाडा आवे आगे सी, वो दुकान। चलो, म्हारी भैंस नाटेगी, म्हारा 5 किलो घी कर दियो, ठीक सै? थाने थारी ना थड़ी है, तम कितना लेओ, घी लेओ, दूध लेओ। दूध तो इतना म्हारी गावड़ी ब्या जाएगी, हो जाएगा, उसका मतान बजा लेंगे, पर घी बिना बिरान माटी हो जाएगी। म्हारे गांव में तन्नै बेरा अक सनंद का घी मिलता कोनी, आड़ै फिर भी बहू की बुआ है, सनंद का देवेगी। इतने डांगर क्यों रख्या करो, ये बनता रात कोनी। बूढ़े हाड हो रहे। बण जे हैं, काम पाया रहे हमने, और इब नू हम बैठे आड़े माखी मारेंगे फिर, हैं? खेत का काम तो साडू समाऊ का हुआ है। इब जीरी काट ली, ठा ली, गेहूं बो दिए, बता इब म्हारा के काम रह गया अपना? कपास का जोटा तो लगे भी। ना, इब का तो बोए कोनी राखी थी, थोड़ी बोई थी, वाई थोड़ी उतरी। म्हारे कानी तो बारिश बहुत हुई, मर गए थे जमा। सारे हुई थी बारिश तो, म्हारी ना खराब होगी थी। तो ताम तो कई धंधे करो हो, कोई डांगरा का और साइड बिजनेस बहुत चाल्या जाए। हाँ, और साइड बिजनेस ना तो आड़ा बहुत बड़ा बिजनेस छेड़ राख्या है। भाई साहब सारे टांग फंसा रखे हैं। बेरा के सोनू, कुएं की माटी कुएं के लाग ले है, जितनी आमदनी हो ना दे और खर्चे भी इतने हो जाए हैं। बालकां अगर होए पाछे तने बेरा है, कोई सी कुछ मंगाओगी, कोई सी कुछ मंगाओगी, नौकरी म्हारे एक सै, हैं? और खाणिया पूरा कुणबा। इब 70 काम ना छेड़े तो बता के करां? एक तनखा तो टोई भी ना पाओ फिर। नोरा में छेजी लगाओ थे वा। हैं? नोरा में जो छेजी लगाने की कहो। इब डट के लाओगा, तेरा भाई कह रहा था। बैठक न्यारी बनवा लिए। के सलाह है? म्हारी खाट बैठक में गलवा के राजी है के तू? बुढ़ा ने और चाकी गंडासा ने जगह ना होया करदी बुढ़ापा में। या हेली चिण राखी है ना, सारी ईंट मेरे सिर पर को उतर रही है, न्यू के सहेलिए छोड़ दूंगी इसने। ये तो बहम ही छोड़ दे बावली। भाई जी। हाँ, हिमांशु। मैं नू था, या रह रही है, दो एक पट्टे रह रहे हैं, या कटवा द्यां? रे वा तो कटवा दिए, या सुकण लाग रही है, आधा किलो यो तो बा देंदे। बरसीन भी बीज जांदी इसके में। यह तो बात है, ये दो एक पट्टा रह रहे हैं, इन्हें कटवा देंगे, हैं? और पाछा फिर इकट्ठा है, वो नहीं कटवा देंगे इसमें। इकट्ठा के चक्कर में यार ना सुके। ना, कोई बात नहीं। बरसीन बीज के और उस पे अगली कट जाएगी, अगली फिर बीजी जाएगी। ना, ये बात तो ठीक सै। फिर मैं नू था, इब काला फसल भी चोखी होगी, एक गाड़ी की जरूरत है, एक वरना ले लिया, बिकाऊ है, काला रंग की, ध्यान दे रखी मैंने। सेकंड हैंड तो मेरे लिए ले ले इतने। तने के करना है, गाड़ी के करेगा? गाड़ी का नू भाई, घरां हो, को बारी से भी जाना पड़े, तू तो ड्यूटी पे लेके चला जा है। चलो, देख लिए गाड़ी वाली तो कोई बात नहीं, नहीं तो मेरे कने उड़ै पा जाए कोई ना कोई ठीक गाड़ी ले दूंगा तन्नै, उड़ै इसी गाड़ी पाऊंगी। अरे ना, अपना सचिन नहीं है के, मेरा मित्र? हाँ। उसकी सै, वो मैं चलाई उड़ी भी सै, और अपने घर में देख रही कई बार तो गाड़ी। चलो, गुड फरे सकती। ले ले, कोई बात नहीं। ठीक रेट में देंदा हो तो। तो मेरे ख्याल ते 5.5 6 मांगे है। देख तू लिए। जब तू आ कौन सा? मॉडल तो मेरे ख्याल ते भाई 23-24 है, 23 है शायद। नु दो एक साल होए हैं। 23-24 है तो फिर तो ठीक है, कोई ना, ले ले। उसका थोड़ी 8 लाख री सै। ज्यादा बेचे वो। के तो किला टपाओगा, कि गाड़ी टपाओगा। फिर मैं बोला, मैं गाड़ी मन्नै दे दे तू, फिर की घर में रह जाएगी। तो पैसा की भी इसी महीने की हाँ ना, पर याद देख दे इसका, इस महीने, अगला महीना दूंगा, क्योंकि मैंने जो फ्लैट कौन बताऊं था तेरे ते, बात हुई थी। हाँ। उड़ै का एक फ्लैट बुक कर दिया अपने क्वार्टर में। तू रुपये टेंशन ना ले, रुपये तो मेरे धोरै हैं। और कि 50,000 रुपये जरूरत पड़ेगी मन्नै, वो मैं बाबू ने कह दूंगा। घर हाँ भी चाहिए कि मैं थोड़े बहुत, क्योंकि जमाई झाड़ करेगा। फिर एक काम ले, 5 एक लाख दे देंगे उसने, लाख एक रह जाएगा। कोई ना, काम कुम ठीक चल रहा तेरा? एक नंबर चल रहा है भाई। भाई, एक बात करनी तेरे ते। देख, हूँ तो मैं तेरे छोटा, लेकिन बात है ना घणी जरूरी है, और तेरे ते कहनी है जरूरी मैंने। बता, के बात हुई? कोई समस्या है, कोई परेशानी है? मैं बैठा इतना, कोई टेंशन लेने की जरूरत कोनी ना, खुल के बता, के बात है? भाई, भाभी नू कहे न्यारे हो जाओ। इब मान नू हूँ, वह तो न्यारे हो जावेंगे, लेकिन मैं तो तेरे बिना ना रह सकता। मन्नै तो भाई की जरूरत सै। मैं तो कदे स्कूल में भी तेरे बिना ना गया मैं तो। अरे तो आप कितने न्यारे हुए हैं, मन्नै कही है। भाई तू तो कोनी कहंदा, लेकिन भाभी तो कहे है, और जो उसने कही है, तो वह तेरे ते ही बात करी होगी। उन्हें कहने दे, उनकी हाँ में हाँ अर ना में ना रखनी हो है। घर बसाने हैं, और आपां ने भी बसना है, मिलके भी रहना है, और उनने भी राजी रखनी है। धीरे धीरे सारी समझ में आ जाएगी। तेरा इब नया नया ब्याह होया है, साल दो साल होए हैं। मन्ने ये टेम बीतेगा ना, सारी टेम के अनुसार सारी बातें समझ में आ जाएगी। मन्ने भाई ब्याह भी वाली कोई दिक्कत कोनी ना, मन्ने नू दिक्कत कि मैं भाभी ते न्यारा हो जाऊंगा, माँ कौन सा कान रहेगी ना, मन्ने सिर्फ तेरी दिक्कत सै। क्यों, मेरा भाई है ना तू, बराबर की बांह होया कर, और वा तो बांह है मेरी। तो मैं कित जाऊं हूँ? लुगाइयां की बातां में घणा ध्यान कोनी दिया करे। उन्होंने कह दिया, "हाँ, ठीक है, देखांगे, मैं करूंगा भाई ते बात, मैं करूंगा बाबू ते बात।" बस ले रोला रोला दियो, दो दिन पाछे भी इकट्ठी बैठी पावांगे। अच्छा, यह बात सै। हाँ, उनकी सुननी भी है, उन तक घणा सा वो भी कोनी करना। फिर तो मैं बिना काम टेंशन ले रहा था। बिना काम टेंशन ले रहा, चल चला। ठीक सै। आजा। एक बार मैं आऊँ हूँ, मैं खेत में थोड़ा काम सै, वो कर आऊंगा। आ जा, तने मैंने मेरा खेत में काम कराए, चलांगे। देखियो, कर महारानी बन के ना और कुर्सी पे बैठ के ना बगड़ के बीच में फोन चलान लाग रही है, सासू पानी भरदी हांडै है, हैं? शर्म आ ले थोड़ी बहुती। फिर पानी लाई तो मेरे पछाण करे है। तू कोनी पीवेगी? यू काम थारा सै, मेरा नी। हैं? तने नू बेरा, अब पीण का पानी कितनी मुश्किल ते मिला हाड़ै। फिर क्यों गई थी कैंपर लेके? किसने कही थी? ओ ते सारे मर जा, खारा पानी म्हारे तो बस का कोनी पीना। मर जा ना फिर, कट्टेगा कलेश। तने और काम नहीं दिखता कुछ भी, हैं? चल पानी मैं भर ल्याई, तो कम ते कम बुहारी काढ़ लेंदी, चूल्हा राख का भरया पड़या है, वो लत्ते पड़े, मशीन ला देती। क्यों लगा दूं? धो लो अपने। हम तो धोवेंगे, तू ना धोगी तो। फिर बस ते मेरे ते क्यों कहवा है? क्यों कहूंगी, मेरा हक सै तेरे ते काम बताण का। तेरे ते कहण की जरूरत ना काम की, ठीक? तेरे ते कई बार समझा लिया बात। नू बता दे, तेरे बाप ने नौकर भेज रखा के, तेरे ते कहण की जरूरत कोन्या? हाय, क्यों माँ के सामने बोलण लाग रही है? कदी शर्म कोनी आओगे तने? मन्ने तो शर्म बेच रखी है, और वो भी पैसा में। बोल के करेगी? बेटी, इस तै कुछ कहण की जरूरत कोन्या। नलक्या पे भी इसे का जिकरा हो रहा था, सारी लुगाई न्यू कह, थारा बड्डी बहू नहीं दिखदी, कित्ते भी काम करती, शीशियां में रोक राखी है के थमने? दूसरे तो नाश करण के होया करे, जब तक कह दे हैं। हमने कोनी बेरा तू जिसी है। फिर क्यों रंडी रोने रोया करे बाहर जाके, नलक्या पे न्यू कहवे थी। लुगाई कहेंगी, किस किस का मुंह पकड़ूंगी, तू काम करती है ना दिखती, गाल में ना लिकड़ती, खेत में खाने जाती। कैंपर लेके मुंह पकड़ना पड़ेगा। ए माँ, इसने कितनी समझा ले, इसका किमे समझ में कोनी आवे। फिर प्रधानमंत्री ने कह रखी मेरे ते समझाण की, थारा दिमाग खराब हो रहा है। आ जा दोनों मुंह उठा के। तू ना बोलती, सोरे की तनख्वाह बोल सै, तने उस चीज का घमंड हो रहा है। फिर ब्याह रखी हूँ तनख्वाह लेके। मन्ने जाम्या कोन्या। फिर जाम्या हैं? अब तू पाछे ते ले आई थी, ब्याह रखी हूँ, ब्याह तो हम भी आ रहे हैं, आज तो अपने टोटरे पिटवान लाग रहे खेत में। तू ले आई थी बुड्ढे ने पाछे ते। मैं तो कोन्या करनी फिर। अब मैं कही सै? उसकी कमाई पे मेरा अकेली का हक सै। रहण दे, खा खा का तो इसी हो रही सै। ए, ना लड़े, इतना घमंड ना कर, नौकरी का, ठीक सै, आ छोड़ दे, देखी ना इतनी देर में। के इतनी देर में? आई चल के। कि मैं काम ना धंधा करे। क्यों करूं? लाग जा ढकला करने। कोना करती, करवा ले। नहीं कर दे। वो तो तू जरूर करवा लेगी मेरे धोरे। ए बेटी, मैं तो देखण गई ना, इसकी काकी ने जिबे कह दी थी, बात बात में नी बोली, चरचरी सै, एक नहीं ओटा। मन्ने सोची मजाक करा, मन्ने के बेरा या हकीकत समझाना चाहवा मन्ने। मैं तो काम का माँ, काकी मेरी काकी ने। हाँ, तेरी काकी ने। ए बुड्ढी, किते डूब के मर जा। बुड्ढी कहने की कोई जरूरत कोनी, माँ लागे सुन। मर रही हूँ तेरे नाम की। बुड्ढी तो सही और जवान बुड्ढी सै। फिर? तन्ने भी होणा बूढ़ा। शर्म कोनी के, कम से कम माँ तो कह ले, वो तो दिखै ए सै बूढ़ी सै। घणी मत चलावे, समझ गई? मत चलावे। काम रखा करे, फालतू नी। सारी हाण लेवे अर सिंगरी बैठी रहवे है, किमे काम का तो हाथ लावे कोनी। फेर नोट ले आओ मेरा खसम जब संगरू हूँ। देख ले माँ, इसका तो नोट नोट दिखा बस। अर जो हम खेत में करां अर या डांगरां का करै, वो किसे नै नी दिखदा, हैं? म्हैस बेच बेच के ना अपणा घर का खर्चा लाग रे काढण। करण लाग री, तो लिया करके मैं, तन्नै कौन नाटै लगाण नै? ना, इतनी महंगी महंगी म्हैस बेचण लाग रे, ये न्यार ल्यावै, गेर काटै उन्नै, या कोए बात कोनी दिखदी तन्नै। फोन लिया के दिया नया। यो फोन ने 28,000 का। यो फोन ने तो बिगाड़ दिया। यू कद मंगवाया? और के? देखा, लुगाई बिगड़ी पड़ी सै फोन की वजह से। चलाना दिखाइए। अरे मेरा तो छोटा फोन, वो भी खराब होया पड़्या, उसका कई निकम्मा था, मगर इन्हें दिखा ले, ये न्यू बोला, तन्ने किसके धोरै करना फोन, म्हारे फोन ना पता कर ले, अर बोल इसका मुंह माथा फूक दिया, ले आगे नहीं तो ले, ले। लोग धोरै मंगा ले ने, उन्हें ठेका ले रखा सारे कुणबे ने फोन देगा ले। देख ले माँ, बाप ने भी लोग कहवै सै या, कदी शर्म कोनी आवे। तेरी का लोग सै वो। लोग, तेरा तो बाप लागे सै, इसका तो लोग सै वो। अपनी माँ ने नहीं कहा करे अपने बाप बदली, अक यू तेरा लोग सै। पहला आड़े की तो सुण डाले, उड़े पहुंच गई। तेरे घर ने भी न्यू बोल लगे माँ बाप का आगे। कै हजार का मंगा रही हूँ? माँ बाप ने के शिक्षा दी थी? अपनी जिठानी आगे बोलिए लपर लपर। जिठानी बोलण जोगी सै, इतना तो सुणावे, इतनी थोड़ी। तो या भी बोलण जोगी सै। तन्ने नू बता, वहीं ईंट गिरवा रखी, बैठक बनानी थी एक, हैं? और तन्ने फोन मंगा के ना खड़ी होगी, थोड़ी बहुत शर्म लिहाज सै ना तेरे, खर्चा में दूना खर्चा करवाण लाग रही तू। क्यों? किल्ले बोलण लाग रहे साझे के? तनख्वाह की भी कसर रहेगी? बैठक बनानी है, बैठक में तेरी मंडी बनानी हमने। तनख्वाह बस तेरे ला दे सारी, हैं? मेरे लगाओगा, मोड़ बांध के गया था। ए माँ, चल। ये तो ले जाएगी। तो मोल लेण में हो रही है, न्यू का मोड़ बांध के गया था, हम भाज के बड़ रहे हैं। बोलूंगी। कोनी बोलेगी। मैं ना कहती भाज के बड़ रही है, जिसका ब्याह यारी उसका छाती में धूड़ मारे, और मेरे लखे कम्मा मंगा, तो क्यों गए ने? बहू कोन्या तू, असली खप्पर भरनी है। बहू कोन्या, राक्षस हूँ, खा जाएंगी, जा भाज जा आड़े ते। खा जाएगी, मुंह पर जूती सी मारूं। हाँ, मारेगी। जब कोई सूधी होंदी ना इतनी की, तो तू ना लाड़ा धरती के तले दाब देंदी मार के ना, तन्ने नू बेरा है, अब तेरी टक्कर की सै या। मार के देखिए। ए, मैं ना जानती ना, अपने मैं कहा लग रही, तू मार के देखिए। के मार के देखूं? जोन सा अट्ठा होगी ना, मैं ते काट दूंगी। मैं इतनी बेशरम कोनी यार, मारना तो कुछ नहीं कर सकती। बेशरम है तू, मारण की कहण लग रही, दाब दूंगी, नू कर दूंगी। ए। इसकी जीभ बंद कोनी हो, चाले, बेशरम सै, तेरा मार भी देगी। चले। के कुछ ना करण जोगी है यार, तो भाजी ने आओगी। मैं अपनी आलियां पे आगी तो। हेलो। और बड़ा फोन ले रही सै, सारे दिन बात करी जा सै। बैंडवा फूट रहा है। बैंडवा फूट रहा, अपनी बता दे करतूत, मैं के करूं इस घर में आकर नास लाग रही करवाना। संजय भाई, रोज की लड़ाई तै तो अच्छा मन्ने यो ही समझा कि न्यारे कर दूं, है ना? न्यारे कर दे, के बात है? तो रोज के रोज घर में कलेश। अरे तो फिर तने आदल कोनी बताई रोज के रोज में? भाई, मन्ने न्यू कोनी बताई, मैं बालक सै, आप समझ जाएंगे, समझ जाएंगे। अबे छोरे खोट कोनी, खास कर ये बहू है ना, ये कोनी मानती, बहू लड़ाई करा। भाई, के बेरा एक बारी मैं बात करके देख लेंदा, नहीं मान जांदी। एक बात बता, वो बात तो ठीक है कि बेरा तेरी मान जांदी। आरी डाल के तेरे स्यामी बोल ज्या, के इज्जत रह रहा है, इस तरह से न्यारे ठीक सै। और एक बात और, न्यारा होने में की बुराई है भाई? न्यारे हो के दुनिया बसा रही है। ना, नू तो कोई बुराई कोनी, हाँ। अगर या बात है तो। भाई, बुराई इसमें है, घर में रोज की रोज रोला रवे। पवन, यो काम तो ठीक सै, राड़ ते बाड़ आच्छी, फिर रोला कौन सी करे सै? भाई, रोला चाहे कौन सी करो। मैं बताऊंगी देवर, यू कोन्या बतावे। बड्डी बहू करे नौकरी की मरोड़, उसका हो रहा घमंड। बात सारा ना कती न्यू टांग रही थी। संजय, एक बात बताई, बहू ने मैं कहंदा अच्छा लागूंगा, बहू ने तो छोरा समझावे। और मैं तो इसने कहूँ था, न्यू के टुकड़ा खाना खा लेना बोली, तेरे पे काम बना उसा कर लेना, टाल कर दी। वो तो बात ठीक सै तेरी, या बात भी तेरी मानन की है। हाँ। फिर भाभी बात नू सै, पर तू भी स्याणी सै, तो समाधान कुकर हो, मैं तने किम लागे के? समाधान होंदा तो देवर हम कर लेते, इब उसकी रीस भी छोटी भी लागी करण। वा भी न्यू का सारा दिन मैं लागी रहूं। न्यू बता, फिर दोनों बहू खाट पर बैठी रहेंगी तो मैं एकली क्यूकर करूंगी सारा, डांगरां का भी, खेत का भी, घर का भी। इब वहाँ आड़ तो मेरे भी कोन रह रहे। कहने का मतलब यो, खरबूजन देखे खरबूजा रंग बदला है। वो बहू भी उसकी रीस करण लागी थी, घर और बिगड़े, है ना? न्यू करके ने सोचा है, मैं दोनों बालकां न्यारे कर दे, बढ़िया रहेगा, है ना? ना फिर सही है अभी तो। अर संजय, वा इतनी ना बिगड़ा, वा तेरे भाई ने सर पर चढ़ाई। न्यू बोल्या, बहू नहीं, बेटी समझी गई इसने, या छोटी भी तो है। अरे। सारा घर का गेल्या गेल्या काम करवा ले है, हैं? अरे, या गलत बात सै, बहू ने बेटी इसकी तो गलत कोनी। वो तो ठागी मजबूरी का फायदा। बहुत मजबूरी का फायदा, ठीक बात है भाभी तेरी। मेरी बात सुन, मन्ने तो या सोची देवे, घर में बहू भारी सै, राजी राजी बोलांगे, सारा घर का काम करेगी। और दूसरा का बालक घर में ले आया जा है, तो अपना बनाना औखा हो जाए। कदे खाई हूँ उसकी पोई हुई गरम रोटी, कै साल रहगी मैं। स्याणी, मेरी बात सुन ले, मन्ने तो दो रोटियां तै मतलब, चाहे तू पो ले, चाहे वा पो ले, जो छोटनी बहू पो दो। इसा भी हो जा, देवरा री बीमारी भी हो जा, अर मैं भी बाहर जा रही हूँ, तो भूखा ही बैठा रह। देख स्याणी, या बात तो कहवा ना, जहरी बीमारी हुई तो बालक के संभालेंगे, दूसरा कौन संभालेगा? चाहे भला ही न्यारे हो गए हों। अगल सै संजय। आगे की तेरे होगी गारंटी, मेरे तो सै नी माड़ी जी भी। अक या किसे ने पाणी का गिलास भी प्या देगी, सही बताऊं बात। फिर वा पाणी का गिलास प्यांदी कोनी, वा रोला फिर भी करे, उसने छोरे का गेल्यां भेज दो। हम कद नाटां हां, गेल्यां जाओ चाहे किते भी रहो, मेरे लेखे तो। छोरा भी इसा हो रहा है, बोल्या पूत भी ब्यारा, खसम भी ब्यारा, सूं किसकी खां। ओ छोरा खुल के बोलदा ए कोनी, बहू नै आगे कर दे है। अक तू टक्कर ले नी गेल। कौन सा मैं क्यों भुंडा हूँ? बात या भी उसकी जायज सै, मन्ने या ढंग लागे है। क्यों वो भुंडा होणा कोनी चाहंदा, बहू नै आगे कर दे है। न्यू बेरा या टक्कर आप ले ले, दुखी होड़ी न्यारे कर देंगे, न्यारा गया वही। इब मेरी बात सुन, कमाए का खाओगे ना, करके न जब सारा काम ऊपर पड़ेगा, ऊपर पड़ेगा। आंखें डीठ आ जाएंगी। जद समझ में आवे ना, जिब तो छोरा बोल पड़ा है, अक माँ दुखी कर रही है, इब उन्हां नू बेरा है, अक बहू सारे के पाछे पड़ी डंडा लेकर, वो किसने कहोगा? मेरी बात सुन, इब वा न्यारी होगी, इब कौन बनाए खुआगा? अपन करेगी। इब तो नू सै भाभी। के जरूरत सै? ठीक सै, लेकिन मैं दो न्यारे हो कने संसार ना न्यू का हमने के जरूरत सै, जब बहू पर किमे दुख सुख पड़ गया, भारी बीमारी होगी, तो आपां ने काम आणा पड़ा, दूसरा कौन आवेगा? बात तो अलग है, ठीक ठाक की कहूँ मैं, चाहे मखा बना के खाओ, चाहे मोल मंगा के खाओ। ठीक ठाक में तेरी जाते को बूझे ना वा, भारी बीमारी में बूझेगी। हाँ, ऐसा तेरा तो जी सा रहा है जी, वो बरसाओ ना डंडे रे, इसी सी भुंडी भुंडी बात कहो कि मैंने तो बोलती बंद हो जाए मेरी तो, गेल्या छोटी बहू की। देख स्याणी, मेरी बात सुन, लुगाई पता ही है मामला तो किनारी काट दे, हम बोलते सुना है, नहीं सोचा कदे कहाँ पड़ जा कुछ उसते। एक बात और संजय, आप बीच में क्यों बोला? इब तो नू सै भाभी, इब तो न्यारी होगी, नहीं तो फिर न्यारी होगी, इब अपना फिर के ठीक सै, खाओ और कमाओ। बस ये ले। तेरे भाई को रहे इस चीज का दुख होना। फिर भी तेरा नू होनी, जब मेरे कहे ते कौन सा ते छोरे ते कहना, बहू ते कहना, मेरे कहे ते बात सुलती हो तो मेरे धोरे घंटी मार दिया भाई। तो एक काम कर ले, मैं बताऊं तने काम की। ओ मेला चौधरी नहीं है, ओ तेरी मानना है, हाँ। है ना, उसका धोरे जाया। या बात सही कही रे। है ना, उड़ा तो दाब पड़ सका है, गलत कहूँ मैं? गलत तो ना कहते, पर उन्हें बेरा है, थारी बेटी किसी है। उन्हें बेरा रे, यो जागा, इसकी शर्म कोन चढ़ेगी। मैं जाऊंगा, नू हो गई भाई, मन हाँ, इतनी दूर तो ही आया है। अच्छा, एक काम मेरा भी कर दे फिर। ये साला कर जरूर करिए, मेरा वाला टालो। हाँ, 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 बताइए। कई हो रही है म्हैस जोटड़ी, अरे एक बार जोटड़ी ब्यात आ रही है, उसने भरी भराई ने बिकवा दे, तन्ने बेरा इस चीजां का। ये तो काम, अपना काम में सांझ का बाएं हाथ का खेल सै, सांझ ने ले व्यापारी। ये मेरे पर तो काम बनता नहीं, पर एक एक करके ना सारी अंडे खाऊंगी, एक रखेंगे अपना डोक्यां जोगी। अच्छा। और मेरे पर कोनी आंदे सिर पर भरोटे, ठीक सै? सांझ ने आ जाएगा व्यापारी। बैठ जा, दे, दे, दे। तो मेरे भाई के सिर पर ना चढ़ा रे, बहू न छेड़ोड़ी ले बोले, हैं? ओ भाई की मेरा हुआ, भाभी पर रहम नहीं आंदा। आ गया फिर तो मैं मान ना, इसकी और किसी पे पार पसंद ही कोनी, मेरे सिर पर काठी घाल ले आएगा, है ना? चांद ने व्यापारी आ जाएगा, 1500 नूना नूना म्हैस ने ले जाएगा, कोई दिक्कत अड़ के खड़ी ना होई, मैं तो ये लूंगी, कदे आड़ा न्यू, कदे ना, मैं तो 930 से लूंगी जी, हाँ, धन सौ सौ। मेरा कै रुपये का धन है। मन घेर कान जा का, मैं सन पानी जाया। ठीक सै भाई, कोई बात कोनी, बालक से नुए चलता रह जा। या बात से बुढ़ी हो रही क्या, क्या ना, बालकां ही बात अच्छा, उनकी माँ करे इसकी क्या? सही है, तो चलो। अरे सुना है के? इतना वहाँ ट्रेन जांदी रहेगी, जल्दी आ। हाँ, बोल। बोल के वो बैग को ले, बैग पैक कर दे फटाफट। मैं कित बैग पैक करूँ थी, सिर में दर्द हो रहा है मन्ने तो। सिर में दर्द हो रहा है? और मेरा ठंड सी लागे है, ऐसा हो रहा है जब बुखार चढ़ेगा। बुखार बुखार तेरा चढ़ा ना, किमें काम तो डरदी करण लाग रही है। हाँ, इब के काम था, दो काम अपने। तो वो भी कोन करे तने? फिर तबीयत खराब है तो क्यूकर करूँ? ये तो करड़ा काम कर दिया तने, इतना गाड़ी लिकड़ ली। फिर कोई ना, बाहर खा लियो आज। मन्ने अपनी ते भी ना बना के मैं। अरे खा तो लूंगा, वो बैग तो पैक कर दे, रोटी आली तो देखी वाली जाएगी जिसी, मन्ने बेरा परांठे खवाओगी तो। बैग भी अपना आप पे पैक कर ले, मेरी आसंग कोना बैग पैक करने की। जिद तो तन्ने कही थी न्यारी होया पीछे मैं किसी काम की कमी नहीं रहने दूं, किमी कच्ची कोन छोड़ूं, और ईब तेरे कन किमी काम कोनी होंदा, कोन दिखे तन्ने किमी काम, है ना? मन्ने सारा दिखे है। हाँ, इसका बिक कहता होगा, छोड़ गुदड़िया की। ये मन्ने लागे सर्दी का सीजन में कदे समेटे ना हो। और काढ़े थे मन्ने बारी ये, समेटे ना हो। मेरी आसंग होती अब तीन जने सां घर में, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात। फिर बेड में धरे थे, बाहर काढ़े थे, घाम में गेर के आई थी ऊपर, तार के लेके आई थी बड़ी मुश्किल तै जीने में के। के बेरा कौन आ जा, रजाई देणी पड़ जा। तेरे बहाने भी ठीक ही सैं। इब के करे है, तो ल्यावै है बैग अर मैं आप पे ल्याऊं। कर ले ना पैक। तेरा किमी कोनी होणा, गलती कर दी मन्नै, कई बार नू लागे गलती कर दी मन्नै न्यारा होके। बता, वो क्वार्टर बण गए के ना बणे ही थी? मतलब लगेगा, एक महीना का लग जाए, इब का आऊंगा छुट्टी जब तक बन जाए। फिर मन्नै कई बार नू लागे, मन्नै गलती कर दी हो करता है। क्या की? ये घोड़ा ले जाने की कह के, न्यारा की क्या की? गलती क्यों कर दी? ब्याह ना राखी तेरे, और किसने लेके जावा? तो ब्याह तो राखी है, तेरे रोटी तैं बनांदी नै, कपड़े लत्ते तैं धोंदी नै, प्रेस करदी नै, घालदी नै, तो करे के है? मन्नै और बतेरे काम हो जाए। हैं? ये 30,000 रुपये तन्नै फोन पर लगवा दी, कदे सब दिन एंड रीलां में रह लेंदी हो। फिर रील भी बढ़िया हो बनानी, ना बनानी चाहिए। ना, ना बनानी चाहिए रीलां में। और इतना पढ़ा लिखा होकर नौकरी लाग की बात कहे। ना, ना, ये ठाली आदमी का काम हो। तो सब तै पहले घर का देख ले, ठीक है? के पड़ोसियां के लाग जाऊं के काम पे? अपना तो कर ले, पड़ोसियां लाया, अपना होंदा है कौन, पड़ोसियां कर लेगी। मैं अपना आप कर लूंगी सारा, मेरी आज आसंग ना थी, सही बताऊं। चलो दवाई ले ले, देखांगे। दवाई दवा के ल्या मन्नै। मैं तो जाऊं हूं ही दवा के ल्या। कोई ना, आज बस में चले जियो, ट्रेन में टाल मारियो। ना, ना, मैं हिमांशु को फोन कर दूंगा, वो दवा ले आओ, दवाई। हिमांशु ने जरूर जाण देगी वारी माँ। कोई ना, वो देखांगे ले। माँ। हाँ बेटी। मुंह क्यों ढीला मुंह छोड़ रही है, क्या हो गया? के ढीला मुंह छोड़ रही बेटी, वो छोरा आज फिर भूखा गया है। दो रोटी पो के देण जोगी कोनी, अगले टिफिन बांध दे, ड्यूटी पे जा है। तो माँ, अपने ही किमें हाथ में सै बात, अगली नाक पे माखी कोनी बैठण देंदी। वा तो ना बैठण दे बेटी, मन्नै तो जाम राख्या, मन्नै तो दुख आवे है। सारा दिन काम करेगा उड़ै, अर भूखा ते आया वो भी। मन्नै अपने बालक कदे ना भूखे नहीं राखे बेटी अपने राज में। अरे देख ले, करके खाण जोगे रही, बहुआं के काबू में क्यूकर हो गया? तो माँ, अपणे तै तो न्यारी करी कोनी, अपनी मर्जी तै होई सै वा। ठीक सै। ठीक है। मैं तो इसी भी कोन्या बना के दे दूं, के बेरा उसपे भी एतराज ठा देगी। क्या हो गया माँ? के होना था? बहुआं की जितनी मानोगे, जितने भूखे मरोगे, हैं? वो पाले तो गया आज भूखा। अपना तो कदी पेट भरया भाई माँ। हाँ, तेरा तो भर रहा है। फिर तन्नै के दिक्कत है? रहने दे भूखा, अगला आपकी मर्जी तै न्यारा होया है, क्या भी नहीं गया है। अच्छा। देख ले नू माँ। कल या ना पोगी ना, तो मन्नै तो तेरा भी इतना दुख आओगा जितना उसका आ रहा है। क्यों आओगा माँ दुख? जब तेरे स्यामी बोलना रहे, जब तन्नै दुख ना आंदा, अगर मामी दुख ना आंदा, है? अरे वा तो बिराणे घर तै आ रही है, मन्नै उसका इतना दुख कोनी आंदा, दुख तो अपने बालकां का होया करे। किमे दुख ना होंदा, जब आपके बालक स्याणे हो जाए ना, तो आप कमा खा लेंगे और आप वो खा लेंगे। एक बार भी उन्नै न्यू नहीं पूछना जरूरी समझा, अक माँ तै तो पूछ लियो। हाँ। अक राजी है कि ना न्यारे करके ना। जब वो ही नहीं सोचता, तो आप ही सोचा उसका बारे में। पड़न दे भाड़ में, कुआं में पड़ो, जेर में पड़ो। थप्पड़ मारूंगी सा, पड़न दे भाड़ में। के कह रहा, तेरा बड्डा भाई सै वो। फिर माँ बड्डा भाई जिस टाइम न्यारे करे थी, उस टाइम सोचा या बात है, मेरा बड्डा भाई है। न्यारे मन्नै कोन्या करे, न्यारे अपनी मर्जी तै होए हैं। यह तो मैं समझाना चाहूँ माँ, जो चाल रही है गाड़ी नू चालण दे। न्यू जाण दी उसने, भूखा ते आया, हैं? इसा भाई कमावै है कि मैं रास्ता में खा लेगा। कमावै तो सही, सही बाहर खाणिया, कदे खाया ना आज ती बाहर का। तो इब के करां माँ, आड़ै बना दूंगी दे रोटी। फोन ठांदा तो फोन मार ले हिमांशु, ले मैं रोटी बना दूंगी, पकड़ा मोटरसाइकिल पर जा। ना माँ, जो मेरे माँ बाबू स्यामी बोल दिए ना, अपने किमे ना लागदे। अरे बेटा, न्यू नहीं कहा करदे। मैं सही कहूँ, उस टाइम मन्नै देखी तो छत पे, वा भाभी तेरे सिर पर चढ़ रही थी। बालक तो गलतियां करण के हो, अर माँ बाप तो सदा माफे करण के हो हैं। फिर माँ तू माफ कर दे, मैं माफ ना करदा, ना भाभी ने करूँ और ना मेरे भाई ने करूँ। मानू भाई सै, लेकिन फिर ना, थारे तै बढ़ के कोनी। तो स्याणा भाई गेला चाल लगा के तू। नू भी देख ले, तेरा बड्डा भाई सै, भूखा जा, ठीक है माँ, मैं रोटी बना दूँ, तू रोटी दे आ। भाई 2 साल का टाबर तो सै कोनी, उन्नै गोदी में लेकर ले रोटी, भाई चॉकलेट खा ले, रोटी खा ले, बड्डा हो रहा है। उल्टी बात करे है, मन्नै तो पहले ही बेरा था इस चीज का। माँ जिस दिन या न्यारी बैठ गई ना, उस दिन रोटी नहीं पो के खाया करदी। जब उसने कदे घाल्या ही नहीं तवे पै टूक, तो इब के पो के खुआओगी वा। माँ, देख बात तो सारी कमी सै तेरी, मैं तो सारी कमी तेरी मानू और के इसकी मानू बस। मेरी है भाई, इसकी क्या मानू? मेरी के कमी सै? मेरे कानी जड़ बली जाती तो सारी आने। थारी कमी या सै, तम आगे ता काम कर दो हो, अगले 2 रुपये से तम चार दो हो, अगले बारी का टाइम हो ना, जो तम लेकर बारी ले, यो भी कर दूं, रोटी पो दूं, क्यों? आंदे ले काम में उसमें, उस टाइम तो महारानी बना दी। एक आदमी ना करे, तो हम भी पड़्या पड़्या नू काम देख्या, तो हम भी नू उसके उसमें रीस में बैठ जा। माँ जी, फिर काम करो तो सुनाओ क्यों हो? काम का तो तम न्यारे हुए हो, और तो के था? अगर खड़तालबाजी आ करती। रे भाई, मेरा तो दिमाग काम नहीं करता, हूँ टेंशन में रह, ठीक है। तू तो वकील बन रहा है, कदे तो भाभी की तरफदारी, कदे माँ की तरफदारी, कदे भाई की। मेरा तो भाभी की आवेगी माँ। अब तू कह किस कानी की रहा है, हैं? माँ। जो सी बात मैं कहूँ, उस पर गौर ना कर रहा, मैं कहा रोटी बनवा दूंगी, तू भाज के पकड़ आया। माँ, मैं मेरे से बोलता ही कोनी अगला, मैं किन्ने भाज के रोटी पकड़ा आऊंगा? तू ही बता। ना बोलता। ओ, बोलता हूँ तो मैं खुआ नहीं देंदा। तेरे तो बड्डा है, जब जाओगा ना रोटी लेके, आपे बोल पड़ेगा, ठीक सै, इसा वो है भी कोनी। और इसा पढ़ा दिया उन्हें। और माँ, जोर जान धमका दिया तो फिर मेरी के इज्जत रह जाएगी? बेटा। नू तो सै करूँ, 5 साल का टाबर हूँ, अगर मैं कह देगा, मैं सुन के आ जाऊंगा। भाई की हिम्मत कोनी इतनी कह दे, पर वो पढ़ाए, इतनी पढ़ाई राख्या बहू ने, अब वो कुछ भी कह सके है। माँ, पढ़ा रखा है या ट्यूशन दे रखा है, ये तो अगले खुद देखनी पड़ेगी। अब से काम कर, तू आराम कर ले। चल, तू तो खा जिए, कदे तू भी नहीं भाज जाई। चल, सेक दे बेटी रोटी, आ जा। डंडका ने गेर दे, रोटी दे आ जाकर, जा, सारे दिन हांडी जागा नुए। 300 रुपया का है, ये बेला का। इसने क्या तो लेकर जा कर तू बाहर। माँ, नू लेके आया था, खेत में डांगर बढ़ रहे थे, ये वो सपड़ा तो बात देखो नहीं। काढ़या। काढ़या। चल आ जा। अरे सुखदेव। हाँ भाई। यार, मन तो रवि तो पूछा था, नू कह था कई दिन हो गए तू लाइब्रेरी भी कोनी जांदा। हाँ, कई दिन हो गए भाई, बंद कर राखी तो। क्या था? बस नुए यार, कोई नौकरी नाकरी के फार्म तो लिकड़े कोनी थे, पढ़ाई कानी तो मन सा भर गया था थोड़ा सा। हाँ, मेरा भी सा थोड़ा मन भर गया। मन्ने देख तू कै साल लग गया रे, जद जाके बात बनी है। के करां यार, फार्म सारे भरा हाँ, कोई पास होया नहीं, थोड़ा सा डिमोटिवेट से हो गए यार। ना मेरा, डिमोटिवेट तो नहीं होना चाहिए यार। अर बल्कि तेरा बाबू तो जमा तेरे पे मुंह धोए बैठा है कि भाई छोरा लागेगा, अरे जिंदगी में सुखदेव, थोड़े दिन आओ। अरे अमित, के हाँ भाई, ठीक है भाई। बढ़िया, आ जा। क्या हाल भाई विक्रांत? बढ़िया। और कई दिन में देखे भाई जीवन तू। ठीक है भाई साहब। अरे के बतला रहे हो? के बतला रहे हो भाई? फार्मां की, नौकरी की, कुकर मिले, कुकर पढ़ां, के कुछ करां। नौकरी की पार्टी पुर्टी लेवा कल्ला कल्ला। भाई, हाँ, देख भाई, पार्टी तो तेली तेल की। मसूदी ना खड़क की। उसने छोड़ो था मैं। नू तो पार्टी पुर्टी कद करेगा? पार्टी भी कर देंगे यार। बता भाई, तो के बढ़िया पार्टी बता, के चाहिए यार? चाहिए तो नू है। हवेली कानी चलां। भाई, हवेली कानी, फिर यार, हवेली में के मेरा जाण का काम है, किसी और ने लेके जा यार। अरे वा बात कोनी, मैं खान खून है, ओड़े चल आवां रे। कोई बात नहीं यार, चल पड़ो फिर, बना लो प्लान है। आप आज चल अमित। यार, एक काम कर लो, मैं 1 तारीख पाछे चल पड़ी यार, इब्बे थोड़ा गोज में बोझ सा कोनी। अच्छा। हाँ। कोई नहीं, 1 तक चल पड़ांगे ले। बाकी तो हमरे नुए टट बनांदे हांडो, किमे कर क्यों ले लियो? के करें यार, तू लगवा दे किते, इब तो सरकारी लग गया। अरे इतनी आसान होंदी नहीं, तो मैं कदे का लाग जूं। अरे तू रे, तू इस गल्ला यार, जो इसका पुंजड़ हो। मैं भी दिहाड़ी करता, तू इस गल्ला। न्यूए करता रहिए मेरे भाई, हो जाएगा उद्धार। अरे रोड़ा बांधते जाओगे, करते जाओगे, सरकारी नौकरी, सरकारी न्यूए थोड़ी मिले मेरे यार, जमा पापड़ पेलने पड़े हैं। अरे, ये फुआ तो बात कहूँ, तू लग गया, किते देख ले, कर ले बात म्हारी। ना रे भाई, आजकल वाली बात कोनी रह रही, जो बात करे किमे बन जे। अच्छा भाई, खुद ही पेपर पाड़ना पड़ेगा, तैयारी करो, मुद्दे पढ़ पढ़ के किताबां, बस जब जाके मिलेगी। अरे सुखदेव, इसका यार दोस्त मिला ना मन्ने, हाँ। उन्होंने बोले, "एक हफ्ता हो गया लाइब्रेरी कोनी आंदा।" बता, इसका बाबू तो जमा इसके ऊपर मुंह धो रहा है कि भाई छोरा सरकारी लागेगा, फिर किमे 16 दिन आवेंगे। अरे तू तो जाया करदा, तन्ने क्या छोड़ दी? बस नुए छोड़ दी थी यार। थारे में मिल गया थारे जिसा। अरे, मार ली रंगत में। इब गधे में घोड़ा मिल जे तो वो गधा ही कुहावेगा फिर भी हो। अरे, मैं तो हमने गधे सोचे थे। अरे, गधे तो अरे, हिमांशु भाई, सुना। क्या हाल भाई हिमांशु? भाई, तार दे पास बात करूंगा, बैठ जाओ। 2 मिनट तारी बात है। पार्टी वाला कदर भी करेगा। पार्टी भी कर दी। यार, मेरे राय एक बात बताओ, तुम सलामी ना काए हो के? हैं? ये बात है। हैं, मेरे यार? अच्छा यार, मैं कहा भी बात है, मैं पार्टी को दी थी। अरे, तो फिर के चाहो, बदला करा? बदला के, वो है बात है भाई, एक बोतल तो होनी चाहिए कम से कम, है। अरे, वा बात कोनी, नू तो भाई खातर फुल पेटी मंगा देंगे पे, वा बात कोनी, नू तो फुल पेटी है भाई। हाँ, देख, ये तो देखो। ठीक है, नो दिक्कत कोनी। पेटी माल्टा ले आवे, गल भूंगड़े ले आवे। ना, ना, है मेरा। हाँ। ना, वो कोनी। यो टटमुंजी है शुरू ते, देख लिए, आखिरी में नुए करागा, के तो कुरकुरे ले आवा, के भूंगड़े ले आवा। बट टटमुंजी वाली बात तो नहीं हो, देख, ये भाई महीना का आखिरी टाइम। हाँ। इब तो देख, मैंने कही भाई, अपना भाई सैलरी आओगी नहीं अगले महीने, फिर देख लेंगे। यार, तो हम तो मन्ने नू लागा, आखिर में फोन फान मिला के सलाह करके जद आए हो चारों पास। भाई, म्हारे तो बारणे खड़े हो, जद आया हूँ मैं तो। निकल के मैं बोलते सुन के मैं हो, आज तो पहले आड़े खड़े हो रहे हैं। कहीं ना मैसेज करया हुआ तेरे तो विक्रांत ने? यार, मैसेज के करो ना, तो इसी आवाज लाग गई, तो पंचायत में वो है, वो मारनी आ रही है। अरे, जब काम हो नहीं, काम पे फोन करूंगा, जब तो कोई नू ना पाओगा, कोई नू ना पाओगा। एक बार एक पार्टी और खत्म ना मेरा। हाँ भाई, तेरे लिए पार्टी कर देगा। मेरे लिए पार्टी लाग्या पाछे देण ने तैयार हाँ भाई। रो बैरी का रिश्ता पक्का हो रहा है, पार्टी का नाम लेना, देख ले। भाई, फिर बात, वो तो नू सोच रहा है, वो तो नू है, नू आवेगी। एक काम करो, चलो तो पार्टी करांगे। यो तो किमे खाण का लिया होगा और तू बहुत बात कर। चल ठीक है भाई, या बात ठीक है। हाँ, नहीं, आ जी, 2 घंटे। ठीक है भाई, ठीक, चलो।